बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहु अकबर हस्बुनल्लाहु लिदीनिना हस्बुनल्लाहु लिदुन्याना हस्बुनल्लाहु लिमा अहम्मना हस्बुनल्लाहु लिमन बगा अलैना हस्बुनल्लाहु लिमन हसदना हस्बुनल्लाहु लिमन कादना बिस्सूअ हस्बुनल्लाहु इंदल मौत हस्बुनल्लाहु इंदल क़ब्र हस्बुनल्लाहु इंदल मसाइल हस्बुनल्लाहु इंदस सिरात हस्बुनल्लाहु इंदल हिसाब हस्बुनल्लाहु इंदल मीज़ान हस्बुनल्लाहु इंदल लिक़ा हस्बियल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व इलैहि उनीब। ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल्लाह मा अअज़मुल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल्लाह मा अहलमल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल्लाहि मा अकरमल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लह मुहम्मदुर रसूलुल्लाहि हक़्क़न। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिहि शैउन फिल अर्ज़ वला फिस समा' व हुवस समीउल अलीम। अल्लाहु अकबर हस्बुनल्लाहु लिदीनिना हस्बुनल्लाहु लिदुन्याना हस्बुनल्लाहु लिमा अहम्मना हस्बुनल्लाहु लिमन बगा अलैना हस्बुनल्लाहु लिमन हसदना हस्बुनल्लाहु लिमन कादना बिस्सूअ हस्बुनल्लाहु इंदल मौत हस्बुनल्लाहु इंदल क़ब्र हस्बुनल्लाहु इंदल मसाइल हस्बुनल्लाहु इंदस सिरात हस्बुनल्लाहु इंदल हिसाब हस्बुनल्लाहु इंदल मीज़ान हस्बुनल्लाहु इंदल लिक़ा हस्बियल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व इलैहि उनीब। ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल्लाह मा अअज़मुल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल्लाह मा अहलमल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल्लाहि मा अकरमल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह
وحده لا شريك له محمد رسول الله حقا. اللهم صل على محمد. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. الله أكبر. حسبنا الله لديننا، حسبنا الله لدنيانا، حسبنا الله لما أهمنا، حسبنا الله لمن بغى علينا، حسبنا الله لمن حسدنا، حسبنا الله لمن كادنا بالسوء، حسبنا الله عند الموت، حسبنا الله عند القبر، حسبنا الله عند المسائل، حسبنا الله عند الصراط، حسبنا الله عند الحساب، حسبنا الله عند الميزان، حسبنا الله عند اللقاء. حسبي الله الذي لا إله إلا هو عليه توكلت وإليه أنيب. لا إله إلا الله. سبحان الله ما أعظم الله. لا إله إلا الله. سبحان الله ما أحلم الله. لا إله إلا الله. سبحان الله ما أكرم الله. لا إله إلا الله وحده لا شريك له محمد رسول الله حقا. اللهم صل على محمد. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم.